जोहार जम्मा संगी बगारी। चाड़े चाड़े लाइव बरके संगी बगारो। जोहार दव पुतबेरी, घोखदन का होरमर दव कुना रअदर होते। तो नीम चाड़े चाड़े लाइव बरके और नाम इन्ना ता 15 से 20 गो मेन्ता एरोत। प्रमोद उराँव, दव पुतबेरी। नम्है ग्रुप तरा बेरा शेयर नना चिआ। राजू लकड़ा, दव पुतबेरी। नम्है व्हाट्सएप और टेलीग्राम ग्रुप तरा भी शेयर नना चिआ संगी बगारो, ताकि जमुर बरओर। अनामिका कुजूर कुमारी, गुड इवनिंग। और चाड़े चाड़े जमुर लाइव बरओर, नाम ओरे ननोत। तो गुच्चा नाम इन्ना ता मेन्ता ओरे ननोत संगी बगारो। राजेश उराँव, दव पुतबेरी। तो घोखदन का जमुर गही टूड़ना बचना मुरुख दव चलरआ लगी होतन। और जे नम्है खीरी गुट्ठी रई संगी बगारो, अदिन निमन बओन का PDF गुट्ठी चाहे एकासे भी जोगाड़ नना की हुरमिन बचके लोके है मला, क्योंकि जेते रिवीजन ननोर ओते दव मनो। अदी चड्डे एक बार ओन्द खेवा खाली अमके बचआ, अदिन नीम घूर घूर बचआ चितर राके। रीता, गुड इवनिंग। एवंदा रिवीजन ननोर ओवंदा निमा गे दव मनो, एब्बा मनो है मला। और गुच्चा नाम इन्ना ता ओरे नन्दत संगी बगारो मेन्ता जे 1 से लेकर 20 गो तक रई। अनिमा, दव पुतबेरी। तो गुच्चा ओरे नन्दत संगी बगारो, बग्गे देरी मल नन्दत नाम। तो इन्ना ता नम्है मेन्ता टूड़ुर पाड़ुर ती बग्गे रई है मला। और पहला नंबर नम्है मेन्ता रई संगी बगारो, डॉक्टर निर्मल मिंज साहेबस गही एका चान कुन्दरस। डॉक्टर निर्मल मिंज साहेबस एका ईस्वी चान कुन्दरस। अदिन कमेंट नन्ना रई। ऑप्शन नू रई 2 मार्च 1959, 11 फरवरी 1926, 19 सितंबर 1962 और 21 जनवरी 1945। तो पहला नंबर गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नन्ना रई निमा गे। डॉक्टर निर्मल मिंज साहेबस एका ईस्वी चान नू कुन्दरस। 2 मार्च 1959, 11 फरवरी 1926 और 19 सितंबर 1962, 21 जनवरी 1945। तो एरलदन पहला गही B बरआ लगी और सीमांत उराँव B नना हेलरकदस। और प्रभुस गही भी B बरआ लगी एरा हेलरकदन। तो इदी गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो संगी बगारो, डॉक्टर निर्मल मिंज साहेबस एका ईस्वी चान कुन्दरस। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, B मनो कालो, जेक निम्है मानिम उतारा बरआ लगी 11 फरवरी 1926, जेक निम्है मानिम उतारा बरआ लगी। चले नम्है जे नवीन भगत जय धर्मे, नम्है जे और ऑप्शन रई अदिन भी एरदत ले ओदत संगी बगरो। पहला नंबर नू नम्है ऑप्शन रई 2 मार्च 1959। तो 2 मार्च 1959 नू नेखय कुन्दुरना मंजा संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगके। 2 मार्च 1959 नू नेखय कुन्दुरना मंजकी चा, अदिन कमेंट नना की तेंगके संगी बगरो। 2 मार्च 1959 नू नेखय कुन्दुरना मंजकी चा, अदिन कमेंट नना की तेंगके। तुक्का हूँ लौके मल मनो होले, इसन चलरओ है मला, कोई टेंशन होना की चाड़ मल्ला। शांति तिर्की दव पुतबेरी, 2 मार्च 1959 नू नेखय कुन्दुरना मंजकी चा, अदिन कमेंट नना की तेंगके है मला। कमेंट ननके संगी बगरो नेखय दिम। प्रमोद उराँव, डॉक्टर हरि उराँव बरआ हेलरकी रई और नेखय दिम संगी बगरो। विजय जोहार। तो इदिग मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो। 2 मार्च 1959 नू नेखय कुन्दुरना मंजकी रहचा, उषा उराँव, डॉक्टर नारायण भगत। तो इदिग मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, डॉक्टर नारायण उराँवस गही कुन्दुरना मंजकी रहचा है मला। 2 मार्च 1959 नू नेखय कुन्दुरना मंजकी रहचा, तो ई डॉक्टर हरि उराँवस गही कुन्दुरना मंजकी चा संगी बगरो। अन्नेम नाम एरदत गुचा नम्है C number option रई एरा हेलरकदन। अंजू रीना मिंज दव पुतबेरी, अन्नेम नम्है C number रई एरा इसन C number, 19 सितंबर 1962 नू नेखय कुन्दुरना मंजकी चा संगी बगरो, कमेंट नना की तेंगा। 19 सितंबर 1962 नू नेखय कुन्दुरना मंजकी चा, अदिन कमेंट नना की तेंगके। C number नम्है ऑप्शन रई एरा लो इसन, 19 सितंबर 1962। इया नेखय कुन्दुरना मंजकी चा, अदिन कमेंट नना की तेंगके संगी बगरो। तनी तनी मेद्दो गे भी चाँड़े चाँड़े इस्तेमाल नन्ना रई है मला। एकदम खाली ऑप्शन नू मल्ला हनी नन्ना, इया मेद्दो ने कटी जोर लगवा। 19 सितंबर 1962 नू नेखय कुन्दुरना मंजकी रहचा, अदिन तेंगना रई। तो इदिग नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, डॉक्टर नारायण उराँवस गही मंजकी चा है मला। 19 सितंबर 1962 ईस्वी चान नू नेखय कुन्दुरना मंजकी चा, तो डॉक्टर नारायण उराँवस गही मंजकी चा संगी बगरो। अन्नेम नम्है D number भी नाम ऑप्शन एरा सकदत। D number भी 21 जनवरी 1945 ईस्वी चान नू नेखय कुन्दुरना मंजकी रहचा। तो इदिग मनो कालो इंद्रजीत उराँवस गही। रेणुका बेसरा, गुड इवनिंग। अन्नेम नम्है ईद हूँ मनो कालो संगी बगरो, D number 21 जनवरी 1945 ईस्वी चान नेखय कुन्दुरना मंजकी रहचा, तो इंद्रजीत उराँवस गही कुन्दुरना मंजकी चा संगी बगरो। अन्नेम नाम एरदत गुचा दूसरा नंबर नम्है मेन्ता रई, दूसरा नंबर नू नम्है कुँड़ुख़ भाखा एका लूरकुड़िया ती टूड़ना बचना ओरे मंजा। नम्है कुँड़ुख़ भाखा एका लूरकुड़िया ती टूड़ना बचना ओरे मंजा संगी बगरो। गोस्सनर कोहाँ लूरकुड़िया ती, सेंट जेवियर हाई स्कूल राँची ती, सेंट पॉल्स हाई स्कूल राँची या संत तवना हाई स्कूल राँची। तो इस्ते कुना ओरे मंजा संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगके। पहला नंबर नू रई नम्है गोस्सनर कोहाँ लूरकुड़िया नू, सेंट जेवियर हाई स्कूल राँची, या C रई सेंट पॉल्स हाई स्कूल राँची, या D रई संत तवना हाई स्कूल राँची। तो इदिग मानिम उतारा एन्देर मनो कालो, नम्है कुँड़ुख़ भाखा एका लूरकुड़िया ती टूड़ना बचना ओरे मंजकी रई। तो इदिग नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो संगी बगरो, तो इदिग मानिम उतारा मनो कालो नम्है A मनो कालो संगी बगरो, गोस्सनर कोहाँ लूरकुड़िया ती है मला। इस्ते गोस्सनर कोहाँ लूरकुड़िया ती ओरे मंजा, जेक निम्है ढेर संगी बगर गे ईरकन मानिम उतारा बरचा। अकय दव। अन्नेम तीसरा नंबर एरदत संगी बगारो, एरा इसन तीसरा नंबर नम्है मेन्ता रई, नम्है कुँड़ुख़ भाखा एका ईस्वी चान ती टूड़ना बचना ओरे मंजा? नम्है कुँड़ुख़ भाखा एका ईस्वी चान ती टूड़ना बचना ओरे मंजा संगी बगारो? ऑप्शन रई 2003, 1968, 1970, 1962। तो एका ईस्वी ती टूड़ना बचना ओरे मंजा, अदिन कमेंट नना की तेंगा। नम्है कुँड़ुख़ भाखा एका ईस्वी चान ती टूड़ना बचना ओरे मंजा? 2003, 1968, 1970, 1968। D बरआ लगी एरा हेलरकदन एन। और C हूँ बरआ लगी एरा हेलरकदन 1970, ढेर बग्गे संगी बगर गही। तो नम्है कुँड़ुख़ भाखा एका ईस्वी चान ती टूड़ना बचना ओरे मंजा? तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, C मनो कालो। इदी गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, 1970 ईस्वी चान ती टूड़ना बचना ओरे मंजकी रई, है मला। इदी गही मानिम उतारा नम्है C मनो कालो। अकय दव। अन्नेम नाम एरदत संगी बगारो, मुन्द नंबर नाम एरदत गुचा, मुन्दा एरदत। चौथा नंबर नू एरदत नाम, चौथा नंबर नू, नम्है ख़ोंड़हा नू नेकन नम्है कुँड़ुख़ कत्था गही खुटा बाचका रई? इदिन तेंगके संगी बगारो, नम्है ख़ोंड़हा नू नेकन नम्है कुँड़ुख़ कत्था गही खुटा बाचका रई? ऑप्शन रई डॉक्टर नारायण उराँव, डॉक्टर हरि उराँव, इंद्रजीत उराँव और डॉक्टर निर्मल मिंज। तो नेकन बाचका रई संगी बगारो खुटा बाचका रई, अदिन कमेंट नना की तेंगके। नम्है ख़ोंड़हा नू नेकन नम्है कुँड़ुख़ कत्था गही खुटा बाचका रई? ऑप्शन रई डॉक्टर नारायण उराँव, डॉक्टर हरि उराँव, इंद्रजीत उराँव और डॉक्टर निर्मल मिंज। तो A और D बरआ लगी एरा हेलरकदन, A और D नू निम्है टक्कर बरआ लगी एरा हेलरकदन। तो गुचा एका बग्गे वोट चिदर नीम। ले एरा लगदन डॉक्टर निर्मल मिंज, बग्गे वोट निम्है D नू बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन एन, है मला। तो नम्है कुँड़ुख़ नू नेकन नम्है कुँड़ुख़ कत्था गही खुटा बाचका रई? तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, मानिम उतारा मनो कालो नम्है, सोनिया तिर्की दव पुतबेरी, इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है D मनो कालो संगी बगारो, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो D मनो कालो, डॉक्टर निर्मल मिंज, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो डॉक्टर निर्मल मिंज, इदी गही मानिम उतारा मनो कालो, है मला। अच्छा, अन्नेम एरोत मला, तोलोंग सेकी, तोलोंग सेकी ने टूड़चकी रई संगी बगारो, तब इसन मनो कालो इदी गही मानिम उतारा डॉक्टर नारायण उराँव मनो कालो, है मला। तब इदी गही मानिम उतारा मनो कालो, सुषमा टोप्पो दव पुतबेरी, तब इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगारो डॉक्टर नारायण उराँव। गुचा अन्नेम एरदत संगी बगारो, पाँचवा नंबर एरदत नाम, लिटिल आयुष दव पुतबेरी, अन्नेम एरदत संगी बगारो, पाँचवा नंबर एरदत नाम, 2009 ईस्वी चान नू एन्देर पुथी डॉक्टर मिंज साहेबस टूड़का रअदस? 2009 ईस्वी चान नू एन्देर पुथी डॉक्टर निर्मल मिंज साहेबस टूड़का रअदस? इन्नेलन्ता नम्है एड़पा, सिंदरी, इन्नेलन्ता एड़पा, उर्बनी। तो 5 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना संगी बगारो। 2009 ईस्वी चान नू एन्देर पुथी डॉक्टर निर्मल मिंजस टूड़का रअदस? इन्नेलन्ता नम्है एड़पा, सिंदरी, इन्नेलन्ता एड़पा, उर्बनी। तब नम्है इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना की तेंगना रई। चल, जमोर स्पीड कमेंट ननके संगी बगारो, स्पीड नू। तो गुचा, इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, पाँचवा नंबर, पाँचवा नंबर एरके ऑप्शन तनी बढ़िया से, 2009 ईस्वी चान नू एन्देर पुथी डॉक्टर निर्मल मिंज साहेबस टूड़का ओथरका रअदस, है मला। तो इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, इदिक मानिम उतारा मनो कालो D मनो कालो, इन्नेलता एड़पा उर्बनी, जेकनी मा ढेर बग्गे मानिम उतारा बरचा, है मला। निम्है ढेर बग्गे आलर गही मानिम उतारा बरचा। अब नीम इदिन एन्नेम कमेंट ननके संगी बगरो और तेंगके सिंदरी ने टूड़की रई और एका ईस्वी चान नू, अदिन कमेंट नक तेंगके। सिंदरी पुथी ने टूड़की रई और एका ईस्वी चान नू, अदिन कमेंट नक तेंगना गही चिहुट ननके संगी बगरो। सिंदरी पुथी ने टूड़की रई और एका ईस्वी चान नू, अदिन कमेंट नकी तेंगना गही चिहुट ननके। प्रदीप उराँवस 1995, डॉक्टर नारायण भगत बअर कादस, डॉक्टर नारायण भगत 1995 बरआ लगी एरर कादन। तो मानिम अकय दव उतारा बरआ लगी संगी बगरो, है मला। सिंदरी पुथी ने टूड़चकी तो डॉक्टर नारायण भगत बगरो, और एका ईस्वी चान नू तो 1995 ईस्वी चान नू। मानिम सुषमा टोप्पो गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम एरा संगी बगरो इसन नम्है एड़पा, नम्है एड़पा भी तेंगा दिम चिआ, उषा उराँव गही बरआ लगी डॉक्टर नारायण भगत 1995, मानिम उतारा बरआ लगी एरालदन एन। अब नीम नम्है एड़पा भी तेंगा चिआ संगी बगरो, नम्है एड़पा ने टूड़की रई और एका ईस्वी चान नू। नम्है एड़पा ने टूड़चकी रई, अदिन भी कमेंट नक तेंगा चिआ, और एका ईस्वी चान नू अदिन भी कमेंट नक तेंगा चिआ संगी बगरो। नम्है एड़पा, नीम खाली एंगन खाली बुझुरना लेखा तेंगा चिआ संगी बगरो, चलरओ आद, है मला। पूरा मल टूड़दर अन्नु खाली बुझुरना लेखा टूड़ा चिआ, आद भी चलरओ। तो जस्टिन कुमार एका बरआ लगी एरर कादन, जस्टिन भी टूड़ोर पाकिन अन्नु बुझुरओ कालोर पाकिन एरलदन और 2011 ईस्वी चान नू, है मला। 1978 ईस्वी चान नू। एका 1978 ईस्वी चान। और 1987 हूँ बरआ लगी एरर कादन एन। तो नम्है एड़पा उपन्यास पुथी एका ईस्वी चान नू मंजकी रई। जस्टिन एका 2011 हूँ बरआ लगी एरर कादन। तो इदिग मनो कालो संगी बगरो, जस्टिन कुमार एक्कास टूड़कादस संगी बगरो, और नम्है एड़पा एन्देर पुथी तली, तो उपन्यास पुथी तली, और इद एका ईस्वी चान नू टूड़रस संगी बगरो, तो इदिग मानिम उतारा मनो कालो 1987 ईस्वी चान नू, है मला। इदिग मानिम उतारा एन्देर मनो कालो 1987 ईस्वी चान नू। गुचा अन्नेम एरदत संगी बगरो, इन्नेलन्ता, इन्नेलन्ता पुथी ने टूड़िया, इन्नेलन्ता पुथी ने टूड़िया और एका ईस्वी चान नू, आ कमेंट नक तेंगा। इन्नेलन्ता पुथी हेके संगी बगरो उपन्यास पुथी हेके, है मला। इद एन्देर पुथी हेके, तो उपन्यास पुथी हेके, इन्नेलन्ता पुथी उपन्यास पुथी तली। सुषमा कुमारी गही बरआ लगी एरर कादन, इग्नेस कुजूर 1962 ईस्वी चान, और नेका दिम संगी बगरो, और नेका दिम कमेंट, इग्नेस कुजूर, इग्नेस कुजूर बरआ लगी एरर कादन एन। तो मानिम उतारा बरआ लगी निम्है संगी बगरो, इन्नेलन्ता एन्देर पुथी तली, तो ईद उपन्यास पुथी तली, ने टूड़चकी रई, तो इग्नेस कुजूर साहेबस टूड़का रअदस, और एका ईस्वी चान नू, तो 1962 ईस्वी चान नू, जे कि सुषमा टोप्पो, सीमांत उराँव और उषा उराँव, निम्है जामुर गही मानिम उतारा बरआ लगी, अकय संगी बगरो, हाँ, प्रदीप उराँवस गही उपन्यास पुथी बरआ लगी मानिम, तो इदिग मानिम उतारा इबड़ा दिम मनो कालो। तो एन्नेम केरमे केरमे नाम रिवीजन नन्ते रओत होले एन्देर मनो नम्है मेद्दो नू ओक्को कालो, है मला। और फिर नाम बिंदास से बआ लग्गा रओ इबड़ा मेन्ता। अन्नेम छठा नंबर नाम एरदत गुचा, इंद्रजीत उराँवस साहेबस गही भुइँहारी पद्दा तली। इंद्रजीत उराँव साहेबस गही भुइँहारी पद्दा एकदा तली संगी बगरो, आवड़ा टोला बरवे, भिट्ठा, टोंगो पकरी टोला, कि सैंदा। इंद्रजीत उराँव साहेबस गही भुइँयारी पद्दा तली। अबड़ा टोला बरवी, भिट्टा, सोनिया तिर्की बआ लगी कि इन्नेलन्ता गही पच्चे गोटंग डाड़ा तेंगा चिआ। हाँ, इन्नेलता पुथी नू एवंदा डाड़ा रई, तो पंचे गोटंग डाड़ा रई, है मला, इन्नेलता पुथी नू एवंदा डाड़ा रई, तो पंचे गोटंग डाड़ा रई। अच्छा, भिट्ठा बरआ लगी एरा हेलरकदन इदी गही उतारा। तो ओन्टा तरी सुना और नीम कष्ट नना संगी बगरो, ओन्टा और कष्ट नना तो इन्नेलन्ता जे पुथी रई या पंचे गोटंग डाड़ा रई, अदिन नीकिम टूड़ा ओंगदर एकदम सॉकेट नू और आसान नू होले टूड़ा तो पाँच गो एन्दरा एन्दरा रई, काहे कि इदिन नमा गे अख़ना चाड़ रई। काहे कि ई पुथी ते मिनी ची संगी बगरो, ई पुथी ते मिनी ची पाँच गो टीप रहत रई, अबड़ा पाँच गो एकदा दिम टीपन इसन टूड़ो चो, और एन्ने बई ची का ईद एकदा पुथी ता टीप हकी, एन्ने बआ मिनी चाही। तो नीम कष्ट नना की पाँचोन कमेंट नना की चिहुट नना तो, टूड़ा की चिहुट नना तो नीम पाँचो एन्दर एन्दर टीप रई जे, काहे कि नीकिम दू गो टूड़ोर, नीकिम तीन गो टूड़ोर, अन्ने नन्ते नन्ते एन्दर मनो कालो, नम्है हुरमी टूड़रो कालो, और एन्दर मनो कालो, आद मेद्दोन भी ओक्को कालो। तो नीम टूड़ना की चिहुट नना, कम से कम ओन्टा फलनस फलनन टूड़ियस, तो एन चिलनन टूड़दन, अन्ने नन्ते नन्ते नीम अंड़सतआ चिआ, है मला। हाँ, भिट्ठा लोहरदगा मानिम, लेकिन इन्नेलन्ता पुथी रई या पाँच गो डाड़ा रई संगी बगरो, अदिन नीम हनी टूड़ना की चिहुट नना तो पाँच गो डाड़ा रई अदिन, इन्नेलन्ता पुथी नू पाँच गो डाड़ा रई अदिन पाँचोन नीम टूड़ना की चिहुट नना, एन्दरा एन्दरा रई अदिन। सोनिया तिर्की गही मेन्ता रई एन्ने का आ डाड़ा ही पाँचो डाड़ा ही नामे। ई टटखा मन गुसन। हाँ, सुषमा गही ओन्टा बरआ लगी एरा हेलरकदन। और कमेंट ननके संगी बगरो। और कमेंट ननके, ओन्टा बरचा केरा एरा हेलरकदन ई टटखा मन गुसन। और दूसरा नू सवाल उतारा एम्हा करेम नन्तोन तबे मेद्दो नू याद रओ, है मला, माकले ओन तरले मेनोर ओन। और नीम मेन चीज तो तेंगा मा हेलरकदर अंजेला, अंजेला एकता हकी, तो अंजेला भी हकी इन्नेलन्ता ता हकी, है मला। फिर मनो कालो नम्है घाघरिन ता जोगियस, घाघरिन ता जोगियस एकता हकी, तो ईद भी अंजेला हन्नी ता, इन्नेलता पुथी ता हकी। अन्नेम अब नम्है और दू गो एन्दरा बछरा केरा अदिन नीम कमेंट नना। हाँ, घाघरिन ता जोगियस हूँ बरआ लगी एरा हेलरकदन। और कमेंट नना संगी बगरो। अंजेला, फिर घाघरिन ता जोगियस, फिर कमेंट नना। टूरा कुक्कोस अरा पहान तंगदा, हाँ, चार गो मंजा केरा। अब ओन्टा एन्दरा अमरा हेलरकी रई, अदिन कमेंट नना चिआ नीम। प्रभु उराँव बआ हेलरकदस कि सीजीएल नू उपन्यास मल्ला बचना सर बआ हेलरकदस। पहें सीजीएल नू उपन्यास मल्ला बचना, लेकिन नम्है उपन्यास पुथी ती होचका रई। अंजेला, अंजेला जे टीप रई उपन्यास पुथी ती होचका रई, है मला। तो जैसी बात रई, अक्कुन नम्है अख़आ भी कला और एकासे मल्ला बचना, अंजेला नमक बचना रई मला। तो अंजेला एका पुथी ती होचका रई, तो आद उपन्यास पुथी ती होचका रई, एन्ने मेन्ता बना सकी इया ती, है मला। और इय्या ती हर एक बार मेन्ता मिनी, है मला, मा मिनी से कत्था मल्ला। इय्या तेम गा, ई पुथी तेम गा नमा गे, ई नेलन्ता पुथी तेम नमा गे पाँच गो मेन्ता बनो कालो। तो अदिन नमा गे अख़ोत तब मला। गुचा अन्नेम आगे मेन्ता एरदत नाम, 7वाँ नंबर एरदत नाम गुचा, 7वाँ नंबर एरदत नाम, इंद्रजीत उराँव साहेबस गही एका जिला तली। कमेंट नक तेंगके, इंद्रजीत उराँव साहेबस गही एका जिला तली, गुमला, लोहरदगा, राँची, लातेहार। तब इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, इंद्रजीत उराँवस गही एका जिला तली, तब एन्देर मनो कालो, गुमला, लोहरदगा, राँची, लातेहार। 7 गही B बरआ लगी एरदन प्रभु उराँवस गही। तो इंद्रजीत उराँव साहेबस गही एका जिला तली, 7 गही B बरआ लगी एरदन लोहरदगा। तो इदी गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, लोहरदगा मनो कालो संगी बगरो, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। लेकिन नेखा एका एका टूड़ुर गही बचना रई संगी बगरो जीवनी, अदिन नीम एन्देर ननके लोके, बढ़िया से बचके लोके है मला। एन्देरगे का इय्या अन्ने भी मेनो चो के ईस एस्ते कुना मैट्रिक बिड़ना कटियस, एस्ते MA गही बरचस, एस्ते PG नंजस, इदिन भी मेनो चो संगी बगरो, अबाकी तेंगना मनो कालो। अन्नेम नाम 8वाँ नंबर एरदत संगी बगरो, 8वाँ नंबर इन्ना ती एरदत, इंद्रजीत साहेबस कुन्दुरना ईस्वी चान तेंगा। इंद्रजीत साहेबस गही कुन्दुरना ईस्वी चान तली। एरदत तली संगी बगरो, 21 जनवरी 1945, 2 मार्च 1959, 19 सितंबर 1962, या D नू फिर रई खाली 1962 रई। नेदिम, 8वाँ नंबर गे एन्देर मनो कालो अदिन कमेंट ननके, इंद्रजीत साहेबस गही कुन्दुरना ईस्वी चान। नवीन भगत 1945 बअर करदस। और B हूँ बरआ लगी एरर कदन, 8 गे B बरआ लगी एरर कदन एन। तो इंद्रजीत साहेबस गही कुन्दुरना ईस्वी चान एकदम मनो कालो। तो 8 गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो संगी बगरो, कमेंट नना नीम। 8 गही A बरआ लगी एरर कदन सुमंती गही। तो इंद्रजीत साहेबस गही कुन्दुरना ईस्वी चान मनो कालो संगी बगरो, 1 जनवरी 1945। है मला, इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, 1 जनवरी 1945 मनो कालो। इदी गही मानिम उतारा है मला 1945। इंद्रजीत उराँवस गही, इंद्रजीत साहेबस गही कुन्दुरना 1 जनवरी 1945 मनो कालो। अन्नेम नाम एरदत गुचा इसन 10 नंबर, 10 नंबर नू एरा, ईद तनी इंटरेस्टिंग रई और बड़ी खतरनाक भेसे रई। इंद्रजीत साहेबस गही तम्बस गही नामे एन्दरा तली। इंद्रजीत साहेबस गही तम्बस गही नामे एन्दरा तली संगी बगरो। ऑप्शन रई कर्मा उराँव, संदीप उराँव, 1 जनवरी 1945 मानिम। तो 9वाँ नंबर एरदत, इंद्रजीत साहेबस गही तम्बस गही नामे एन्दरा तली संगी बगरो, अदिन कमेंट नना। ऑप्शन रई कर्मा उराँव, सोमरा उराँव, हजरी उराँव और मंगरा उराँव। सोनिया तिर्की 21 जनवरी 1945 मानिम। तो इदिन कमेंट ननके, इंद्रजीत साहेबस गही तम्बस गही एन्देर नामे संगी बगरो, अदिन कमेंट नना। मुरुख धरी इंटरेस्टिंग रई और सेब्बा भी रई। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना जमोर। प्रदीप उराँव मल्ला पता बअर कदस, लेकिन इन्ना अख़आ कला और इन्ना के बात ते एन घोखदन का मल मोधरे, एन्देरगे का इसन एरा एन्देर नामे रई, तो हाजरी उराँव नामे रई, है मला, एन्देर नामे रई हाजरी उराँव। इंद्रजीत उराँव साहेबस गही तम्बस गही एन्देर नामे रई, तो हाजरी उराँव। नम्है पहिले ता पुरखर एन्ने नामे बुइजा लगियर, है मला। अक्कुन भी बड़े नामे, आयंग बंगर गही नामे तो बड़े डेंजर लग्गी। तो इदिन मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो। संदीप उराँव बअदस याद मा मनी सर, याद अब मनो कालो, अब एरा होआ इसन हाजरी उराँव जे कि नाम इट्टा हनी लेबर कुल्ले एकासे हाजरी नलख नन्दत मला, एन्ने हनी घोखअर की याद उइया लेवा, है मला। इंद्रजीत साहेबस गही तम्बस गही नाम एन्देर मंजा केरा, तो हाजरी उराँव। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, मुन्द मेन्ता एरदत नाम। 10वाँ नंबर नम्है मेन्ता रई, 10वाँ नंबर नम्है मेन्ता रई संगी बगरो, इंद्रजीत साहेबस गही टूड़का पुथी तली, इंद्रजीत साहेबस गही टूड़का पुथी तली। ऑप्शन रई, खल्ली अयंग, सिंदरी, इन्नेलन्ता, दौ बिल्ली। तब मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट ननके, इंद्रजीत उराँवस गही टूड़का पुथी तली, खल्ली अयंग, का सिंदरी, का इन्नेलन्ता, का दौ बिल्ली। 10 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट ननके, इंद्रजीत साहेबस गही टूड़का पुथी तली, खल्ली अयंग, सिंदरी, इन्नेलन्ता, का दौ बिल्ली। तो 10 गही एरा लगदन A बरआ हेलरकी रई जमोर गही। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इंद्रजीत साहेबस गही टूड़का पुथी एन्देर तली। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है A मनो कालो संगी बगरो, 10 गही एन्देर मनो कालो, A मनो कालो, खल्ली अयंग, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, खल्ली अयंग, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम एरदत संगी बगरो, इसन एरदत नाम 11 नंबर एरदत संगी बगरो, 11 नंबर का इंद्रजीत उराँव साहेबस गही टूड़का पुथी तली, और ओन्टा एन्देर टूड़का पुथी तली संगी बगरो, अदिन कमेंट नना। संदीप उराँव मानिम उतारा बरचा निंग्है। अन्नेम एरदत नाम 11 नंबर, इंद्रजीत उराँव साहेबस गही टूड़का पुथी तली, सिंदरी, पुनाखोर, दौ बिल्ली, कोड़ा राजी। और ओन्टा एन्देर पुथी टूड़िया संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगा। और ओन्टा एन्देर पुथी टूड़ियास, अदिन कमेंट नना की तेंगा अक्कुन। ओन्टा तो खल्ली अयंग टूड़ियास, अदिन नाम अक्कुन बाचचकत। और ओन्टा एन्देर पुथी टूड़का रअदस, सिंदरी, पुनाखोर, दौ बिल्ली, कोड़ा राजी। तो 11 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना। मोनिका तिर्की 11 गही B बरआ लगी। अंजू रीना 11 गही B रई एरा लगदन। और नेका दिम संगी बगरो, अनामिका 11 गही B। पुनाखोर, उषा बरआ लगी पुनाखोर। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो पुनाखोर, है मला। एन्देर पुथी टूड़का रअदस, तो पुनाखोर, खल्ली अयंग और पुनाखोर। अन्नेम नाम गुचा 12 नंबर एरदत संगी बगरो, 12 नंबर एरदत नाम, 12 नंबर नू रई, इंद्रजीत साहेबस गही जियान मंजका ईस्वी चान तेंगा संगी बगरो। एकदा तली इस्तम से तेंगना रई, इंद्रजीत साहेबस गही जियान मंजका ईस्वी चान तली। एकदा तली संगी बगरो, 21 जनवरी 1945, का 20 मार्च 2010, 1962, 1926। तब मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना। इंद्रजीत साहेबस गही जियान मंजा ईस्वी चान तली, जियान मंजका ईस्वी चान तली। ऑप्शन रई 21 जनवरी 1945, 20 मार्च 2010, के 1962, का 1926। तब इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना निमा गे। तो 12 गही एरा लगदन B बरआ हेलरकी रई, निम्है जमोर गही एरा हेलरकदन एन। तो चाँड़े चाँड़े कमेंट ननके स्पीड नू। तो मानिम इदी गही निम्है उतारा बरआ लगी जमोर गही। तो इदी गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो B मनो कालो, इदी गही मानिम उतारा, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो B मनो कालो। इंद्रजीत साहेबस गही जियान मंजका उल्ला ईस्वी चान एकदा तली संगी बगरो, तो 20 मार्च 2010। इदी गही मानिम उतारा मनो कालो 20 मार्च 2010, जे कि मानिम उतारा बरआ हेलरकी रई निम्है। अन्नेम एरदत नाम गुचा 13 नंबर एरदत संगी बगरो, 13 नंबर नू एरदत नाम, 2013 ईस्वी चान नू सरकार नेका गे कुँड़ुख़ साहित्य सम्मान चिच्चा। 2013 ईस्वी चान नू सरकार नेका गे कुँड़ुख़ साहित्य सम्मान चिच्चा संगी बगरो। ऑप्शन रई पीसी बेक, अहलाद तिर्की, दौले कुजूर, बेचन उराँव। 13 नंबर गही मानिम उतारा एदन मनो कालो अदिन कमेंट ननके। 2013 ईस्वी चान नू सरकार नेका गे साहित्य सम्मान चिच्चा, पीसी बेक, अहलाद तिर्की, दौले कुजूर, बेचन उराँव। त इदिगही नम्है मानिम उतारा एन्दर मनो कालो, अहलाद तिर्की एरा लगदन, निम्है जमोर गही बरआ हेलरकी रई अहलाद तिर्की। 13 गही B बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन, पहें इसन मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इसन मानिम उतारा मनो कालो नम्है D मनो कालो इसन, इसन मानिम उतारा मनो कालो D। N confusion नना गे ई मेन्तन डलचका रहचकन और नीम कंफ्यूजन मंजकर दिम केरकर है मला। होरमर गही जमोर गही बरआ हेलरकी रई निम्है B बरआ लगी, पहें इदिगही मानिम उतारा मनो कालो D मनो कालो है मला। इदिगही मानिम उतारा मनो कालो D मनो कालो, बेचन उराँवस गे है मला। इदिगही मानिम उतारा नम्है D मनो कालो। 2013 ईस्वी चान नू सरकार नेका गे कुँड़ुख़ साहित्य सम्मान चिच्चा, तो बेचन उराँवस गे चिच्चा संगी बगरो। आसी गही नलखन एरर की खुसमारर की, जे के आस एन्दर नलियस, समाचार पत्र नेपाल राजी नू ओथरआ लगियस है मला। असन रअर की समाचार पत्र जे के अक्कुन जता एका ख़ेख़ेल नू हूँ मल उरखी, जे के असन ओथरआ लियस, बस सरकार ईस गही नलखन एरर की खुसमारर की 2013 ईस्वी चान नू कुँड़ुख़ साहित्य सम्मान चिच्चा बेचन उराँवस गे। अन्नेम नाम एरदत गुचा इसन 14 नंबर, दौले कुजूर साहेबस गही कुन्दुरना। हाँ, प्रदीप उराँव बआलदस कि नेपाल आसी गही एड़पा रई, हाँ, आसी गही एड़पा रई नेपाल, और कुन्दुरना मंजकी रहचा 1974 ईस्वी चान नू, है मला, कुन्दुरना मंजकी रहचा 1974 ईस्वी चान नू। गुचा 14 नंबर एरदत, दौले कुजूर साहेबस गही कुन्दुरना एका ईस्वी चान मंजकी रई। दौले कुजूर साहेबस गही कुन्दुरना एका ईस्वी चान मंजकी रई। तो ऑप्शन रई नम्है 1959, 1921, 19 सितंबर 1962 और 11 फरवरी 1926। हाँ, नेपाल सरकार मानिम। संजय उराँव बआल नेपाल सरकार चिचकी रहचा। हाँ, मानिम बअर कादस। हाँ, नेपाल सरकार चिचकी रई मला। 14 नंबर नाम एरदत संगी बगरो, दौले कुजूर साहेबस गही कुन्दुरना एका ईस्वी चान मंजकी रई। 14 की B बरआ हेलरकी रई निम्है। अकय दव मानिम। 1421, सुषमा भी मानिम उतारा बआलदी, इदिगही मानिम उतारा मनो कालो 1921 मनो कालो संगी बगरो, है मला। सुषमा भी मानिम उतारा बरआ लगी 1921। तो ई दौले कुजूरस गही कुन्दुरना एका ईस्वी चान मंजकी रई, तो 1921 ईस्वी चान नू मंजकी रई संगी बगरो, है मला। और 2 मार्च 1959 ईस्वी चान नू नेखे मंजकी रई, तो ईद मंजकी रई डॉक्टर हरि उराँवस गही। अन्नेम 19 सितंबर 1962 ईस्वी चान नू नेखे कुन्दुरना मंजकी रई संगी बगरो। हाँ, अलमोन कुजूरस मानिम उतारा नलदस, 1953 ईस्वी चान नू मुंजुरना मंजकी रई, है मला। 1953 ईस्वी चान नू मुंजुरना मंजकी रई। इन्नेम जोक जोक नीम दव दव अबड़र गही पैत नू कमेंट ना संगी बगरो, एन्देरगे का एन गा जे बअदन से बअदन दे पहें नीम भी फिर यानी कमेंट नन्ते चिअर जोक चीज होले अदिन भी बअदन फिर आद भी रिवीजन मनी काली, है मला। तो C number इसन रई, 19 सितंबर 1962 ईस्वी चान नू नेखा हनी कुन्दुरना मंजकी रई संगी बगरो, अदिन कमेंट नक नीम तेंगके। 19 सितंबर 1962 ईस्वी चान नू नेखा कुन्दुरना मंजकी रई, अदिन नीम कमेंट नक तेंगके संगी बगरो। C number गही इसन रई नमा गे। 19 सितंबर 1962 ईस्वी चान नू नेखा कुन्दुरना मंजकी रई, अदिन कमेंट नक तेंगके। तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदिक नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो ईद मनो कालो डॉक्टर नारायण उराँवस गही, है मला। नेका कुन्दरा मंजकी रई, तो डॉक्टर नारायण उराँवस गही संगी बगरो पद्दा एकसन तली, तो सैंदा तली, है मला। हाँ, लोहरदगा जिला नू दौले कुजूरस गही जिला पड़ा रई। नारायण उराँव, उषा उराँव गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम एरदत संगी बगरो इसन एरा, अलमोन कुजूरस उतारा नना हूँ लगदस एरा हेलरकदन, 15 नंबर गही नम्है रई इसन। दौले कुजूरस गही कुन्दुरना एका जिला नू मंजा? दौले कुजूरस गही कुन्दुरना एका जिला नू मंजा? राँची, लातेहार, गुमला, लोहरदगा। 15 नंबर नम्है रई, दौले कुजूरस गही कुन्दुरना एका जिला नू मंजा? राँची, लातेहार, गुमला, लोहरदगा। तब इदिक मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नन्ना रई। सैंदा प्रदीप उराँव मानिम, आस गही पद्दा सैंदा तली। 15 नंबर नम्है रई, दौले कुजूरस गही कुन्दुरना एका जिला नू मंजा संगी बगरो? अदिन कमेंट नना। ऑप्शन रई राँची, लातेहार, गुमला, लोहरदगा। B बरआ हेलरकी उतारा एरा हेलरकदन एन। सुषमा गही लोहरदगा और लोहरदगा जमुर के बरआ लगी अकय दव। तो इदिक मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो लोहरदगा, है मला। इदिक मानिम उतारा एन्देर मनो कालो लोहरदगा नू आस गही जिला रई संगी बगरो। अन्नेम एरदत इसन नाम एरा इसन 16 नंबर, 16 नंबर मेन्ता एरदत संगी बगरो। दौले कुजूरस गही टूड़का पुथी तली। दौले कुजूरस गही टूड़का पुथी तली। मानिम जमुर गही लोहरदगा बरआ लगी, मानिम उतारा रई। अन्नेम नाम एरदत गुचा दौले कुजूरस गही टूड़का पुथी तली। ऑप्शन रई दौ बिल्ली, मुन्ता पूंप झुम्पा, सिंदरी, इन्नेलन्ता। प्रमोद उराँव मुन्ता पूंप झुम्पा बआ हेलरकदस। सुषमा टोप्पो भी मुन्ता पूंप झुम्पा बरआ हेलरकी रई। दौले कुजूरस गही टूड़का पुथी तली। ऑप्शन रई दौ बिल्ली, मुन्ता पूंप झुम्पा, सिंदरी, इन्नेलन्ता। तो B बरआ हेलरकदन जमुर संगी बगर गही। तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B दिम मनो कालो, है मला। इदिक मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो B मनो कालो, मुन्ता पूंप झुम्पा। और ईद एका ईस्वी चान नू बीड़रा संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगा, मुन्ता पूंप झुम्पा एका ईस्वी चान नू बीड़रा। अदिन कमेंट नना की तेंगा संगी बगरो, एका ईस्वी चान नू बीड़रा मुन्ता पूंप झुम्पा। 15 नंबर कमेंट ननके, एका ईस्वी चान नू बीड़रा। 16 नंबर में मेंजका रहचकन। तो प्रदीप उराँवस गही बरआ लगी एरा लगदन उतारा 1950 ईस्वी चान नू, है मला। एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 1950 ईस्वी चान नू मानिम। अन्नेम नाम एरदत संगी बगरो 17 नंबर और इन्ना ता लास्ट मेन्ता हिके संगी बगरो, 17 नंबर एरदत और नम्है इन्ना ता लास्ट मेन्ता हिके, दौ बिल्ली पुथी ने टूड़की रई, दौ बिल्ली पुथी ने टूड़की रई तेंगा। सोमरा तिर्की, बसंती कुजूर, दौले कुजूर, बेचन उराँव। 1950 जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। प्रमोद उराँव मानिम उतारा 1921 ईस्वी चान नू कुन्दुरना, अरा 1953 ईस्वी चान नू मुंजुरना। मानिम अकय दौ, दौले कुजूरस गही 1921 ईस्वी चान नू कुन्दुरना और मुंजुरना 1953 ईस्वी चान नू। दौ बिल्ली पुथी ने टूड़की रई संगी बगरो, ऑप्शन रई सोमरा तिर्की, बसंती कुजूर, दौले कुजूर, बेचन उराँव। तो 17 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी संगी बगरो। जमुर गही निम्है मानिम उतारा बरआ हेलरकी रई। अकय दव मानिम, तो इदिक नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, बसंती कुजूर, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा संगी बगारो। और नम्है इन्ना ता मेन्ता इन्दम रहचा संगी बगारो, और नाम इसन एन्देर नन्दत इन्ना ता मुंजदत, है मला। नेका गे मेंदराम कत्था बअना रई होले। और ओन्टा कत्था बओन चिओ संगी बगारो का जेतना भी निम्है JSSC CGL गही सिलेबस रई संगी बगारो, अगर नीम बचओर होले अन्ने भी ओत्था ओत्था एन्दरा हूँ मल्ला, है मला। 1988 ईस्वी नू, हाँ, मानिम उतारा नना हेलरकदस, एकासे विचार बिड़रा या टूड़रकी रई तो 1988 ईस्वी चान नू मानिम। तो ओन्टा कत्था बओन चिओन का एन्देर रई नम्है कत्था एन्ते भी मुरुख सेब्बा सेब्बा बचना रई, कत्थडंडी भी नम्है मुरुख दव रई, अबड़न नीम एन्देर नना, मतलब पूरा इंटरेस्ट के साथ बचते रआ संगी बगारो, खीरी भी रई, आद इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग रई, फिर कत्थ खीरी रई, अबड़द भी रई बढ़िया दव दव, और ये टूड़ुर बचुर गही रई, इबड़द भी एन्देर रई दव दव रई, है मला। टूड़ुर हन्नी रअनर अबड़र गही भी खाली आठ गो पढ़ना रई, और आठ गो ती निंग्है 5 से 10 गो मेन्ता मेनो दिम चिओ संगी बगारो, है मला। तो एन्देर ननके इबड़न बढ़िया से नोट्स कमना लेखा नीम हन्नी ननके संगी बगारो। एन्नेम खाली हवा हवा नू अमके पढ़ाई नना, है मला। जे भी बचआ हेलरकदर अदी गही नोट्स कमआ कमआ बचके। अदी ती एन्देर मनी संगी बगारो कि एका उल्ला नीम बिड़ना टूड़ा कालोर, अउला एन्देर मनोर, अदी ती 1, 2, 3, 5 दिन पहले, 1 सप्ताह दिन पहले एन्देर नन्ना रई निमा गे रिवीजन नन्ना रई, अबड़न मतलब खाली एरना रई, जे अपने से तंगआ ती टूड़चका रओर मला, अबड़ा नुम एरना रई और काना रई। और कुँड़ुख़ नू 100 मेन्ता रओ और 3 नंबर गही रओ, और निंग्है 300 नंबर उठुआ गे एकदम, हाँ, एकदम मुरुख धरी दव कत्था रई, है मला। ऐसे चलते एन्देर नन्ना रई, एकदम बढ़िया से बचना रई और नोट्स कमआ कमआ बचना रई। सोनिया तिर्की बअर की रई कि ग्रामर भी नन्ता चिआ, तो लमसम लमसम एन अक्कुन एन ई बग्गे हूँ बआ ओंगदन संगी बगारो का नम्है खाली डंडी अम्बर की हुरमी चीज एन बचतचकन चिकरदन, है मला। ई यूट्यूब चैनल नू डंडी अम्बर की, डंडी भी एन अख़दन की तीन चार गो बचतचकन चिकरदन, है मला। बाकी बाद हुरमी चीज बचतचकन चिकरदन। नीम बस खाली ई चैनल नू कालर की ढूंढा ढूंढा, उसके बाद बचआ सकदर। सर्च लाओर होले चिल बरो और बचआ सकदर। और नेकी पुना रअदर होले नम्है कुँड़ुख़ एजुकेशन करके रई नम्है हनी चैनल रई, हनी टेलीग्राम चैनल, अइय्या नीम ज्वाइन मनके कालके अइय्या, है मला। क्लास मनी, मल मनी, अदिया नोटिफिकेशन चिआ चितर रअदन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल। टेलीग्राम ग्रुप नू सर्च लोर, अइय्या ज्वाइन मनोर कालोर। फिर अइते कुना नम्है व्हाट्सएप ग्रुप भी रई, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल करके, अइते लिंक ती अइय्या ज्वाइन मनके कालके। और एन्दराम भी बचोर अदी गही नोट्स एकदम जलूर कमके संगी बगर, है मला। होले एन्देर मनो मेद्दो नू याद रात रई, मेद्दो नू याद नना गे सेब्बा मनी काली। एन्दराम भी बचोर अदी गही नोट्स कमना चाड़ बुझुरके और बचके। और नेखा दिम एन्दरा मनोज, 7 बजे से 8 बजे डेली लाइव क्लास चलवादन, एन्ने मेन्ता ओन्दरदन। छटा छटा जे इते निम्है एन्देर मनी काली, रिवीजन मनी काली। तो ठीक अन्ते संगी बगरो, इन्ना जमोरिन दव माखा और ओंघोन जोहार।